कॉमेडी शुरू होगी और फर्स्ट कमिंग और क्या बोलते हैं गाना स्टार्टिंग होने वाला है। हमारे बीच में ब्यास जी है। मीटिंग हो रहा है। बता दो पहले। अरे छोटू भैया कोई एक आदमी बोल दिया बीच बीच में नाम। अरे तब पान ले लो खैर ले लो हो सुपारी सुन प्यारी हो। अरे तब पान ले लो खैर ले लो हो सुपारी सुन प्यारी हो। अरे तो जैसन जैसन मरद खोजबू वैसन वैसन देव सुन प्यारी हो। अरे फुटबॉलर मरदा खोजबू तो पवन भैया के देव सुन प्यारी हो। रंगबाज मरदा खोजबू तो छोटू जी के देव सुन प्यारी हो। अरे पतरा पढ़े वाला खोजबू तो पंजी के देव सुन प्यारी हो। अरे तो मोटू मरदा खोजबू तो नवीन जी के देव सुन प्यारी हो। और से पावरफुल मरदा खोजबू तो नितिन जी के देव सुन प्यारी हो। अरे अरे रंगबाज मरदा खोजबू तो के देव सुन प्यारी हो। और दाखल मरदा खोजबू तो भैया प्यारी हो। मरदा खोजबू तो